ठीक तब तक जाए। और नमः तेज नारायण दादा से भंडराता दादा से इधर के वर्ष कराना आप आकर दिमाग है थोड़ा सा कम समय में तेरे को अभी भी पहले एक छोटा सा भजन पाड़ा लगता और भी मैया उठा इधर के ऊपर आदर इधर के दिमाग है देखो तो तैने सब तुम ध्यान ध्यान से दिन मिल के और एमे फिर आगे फिर अपन बाता ने निमान देखो तो छोटा सा भजन करो निमान दुनिया कर झूठो के सिंगार। लेकिन ध्यान से अगर चाला ही घर में जगह हमारे तो सोना चांदी होकर उइगा दी उइगा रही चालो और इतने भी काम आना लो। दुनिया कर झूठो के सिंगार। चला आयो या है घर बाबा या है सोना चांदी है। छुआ मन तो के भी हम बोली ला ये चीज के बताए ले। हमार चित्रंजन दादा जगह जगह अपन घर दूरा और अपन काम धंधा सबके छोड़ के हमिन के सबके जगाए कोशिश करत थे, सबके बताए कोशिश करत थे। हर जगह दिन रात लगल है और उनका साथे साथे हम भी लगल ही है। और देखा पुष्पा दीदी कहाँ भंडरा चट्टी ढेर दूर से अब इनके घाघरा से तिजराय दादा तो इनकी यह चीज बताए लगल है कि तुहिन कोई चीज के शंका नहीं रखा, कोई चीज के मन में ये मत रखा कि हम चाला को सेवा करबई तो हम पगलाए जबई, हम हमके कोई भूत भेज देवी। तुहिन मन के बिल्कुल एकदम छोड़ देवा। हमें यूट्यूब के माध्यम से हमें कैले परसों वो जे नवदी गांव गेले रहली अथी में सिलगाई जगह, हुआ इतना बैठ चढ़ के हुआ हिस्सा ले ले हैं। महान मने पुजार मने एकदम हर घर घर में झंडा है। हमके देख कितना खुश लगलक। और हुआ जे झंडा निकल है, उपवास निकल है, हुआ इतना भीड़ खाली गांव कर एक एक बच्चा माने एक एक परिवार निकल रहा है और उकर अगुवाई हमारे महान भाई करत रहलक। इतना देख के खुश लगलक। वो बोललक हमिन के कि हमिन चाला यो धर्मेश कर हमिन ये सरना स्थल में जई ल, पूजा करी ल और हमिन कोई भी कोई मुर्गी के चरा नहीं चराई ल, नहीं कोई बकरा के नहीं दी ल, नहीं कोई कोई भी हमिन हत्या नहीं करी ल, फल पूजा से करी ल और गांव हमिन के इतना सुख शांति है, ऐसा कहे ना। तो हम ये कहिए छुआ मने जे भी सरना में जुड़ले हैं, जे भी दीदी मने धर्म अगुआ मने हम इनके भाई मने और बाद जे भी चालायो के पूजा करत हैं, वो मन सब शांति से हैं, सब खुशी से हैं और हम ही लोग अपन आँख से देखा थी। और जे भी आदमी इकर से दूर हैं, एक तो मन कहीं न कहीं भटक गए हैं, नहीं तो मन के कहीं बाल बच्चा माने थोड़ा सा एड़ो बेड़ो हुआ था। तो हम इनके यह कहना है कि हम इनके आदिवासी सत प्राकृतिक के बैनर तले हम इनके चित्रंजन दादा एकदम एक एक पूजा करे कर एक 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 कैसे हम इनकी सेवा करना है, कैसे पूजा करना है, कैसे हम इनके प्रार्थना करना है, कैसे हम इनकी ज्यादा ज्यादा उनके अपनाना है, ऐसे ऐसे चीज के बतावत हैं हम इनके चित्रंजन दादा और हम जो बताए कोशिश करा थी। तो हम यह कहिए कहे चाहिए कि हम कर परिश्रम हमें देते करा थी उकर कोई बेकार मत जाए दवा, कहे कि जहाँ आदमी बैठ चढ़ के हिस्सा लेवा ना, वहाँ हम इनके देख के हमें अपन यूट्यूब बनाए ले, हमें हमें दिन रहित लगल ही हो तो उकर ले हमें के कहीं बैठ चढ़ के हिस्सा लेवा ना हुआ हम इनके दिल खुश हो जाएला। लेकिन जहाँ थोड़ा सा कमी थोड़ा सा आदमी हम इनके भाई बहन के दीदी मने एखन बहिन मने तो एखन आए के बैठ गेलन, हम इन कहिए ले छुआ मने तू बैठा पढ़ाई से लिखाई में हर चीज में तू इन खाली चाला यो धर्मेश के नाम लेके तू इन स्कूल जावा और पढ़ा लिखा और तू इनके देखबा दिनों दिन तू इनके अगर उन्नति नहीं हुए लगला, तू इन पढ़ाई में मन नहीं लगे लगा लगे अथी लगे लगलक तो हम इनके कहे दबा कि नहीं ये सुखराम दादा मने चाहे चित्रंजन दादा मने गलत चीज के दिखाते हैं। तू इनके हमें नहीं कहिए मन ढंग से तू इन चालायो के सेवा करे में लेके जावा और तू इनके विनती प्रार्थना पूजा करे में लेके जावा और ऐसे भी नहीं सोचबा कि हम चालायो के पूजा करब और पढ़े के छोड़ देब तो हमके नंबर मिल जाई, ऐसा नहीं। जब भी पढ़े बैठला तो देख सबसे पहले तो तू इनके बोलन बाबा माने कि पढ़ाई सबसे ज्यादा हम इनके माने रखेला। तो पढ़ाई के साथ जब पढ़े बैठबा नहीं तो चालायो धर्मेश के गोड़ लेके पढ़े बैठिया कहिया हे चालायो हे धर्मेश हम तोखे जानी ला तोरे तोरे हमें छुआ पुता है कि हम इन पढ़े बैठा थी बढ़िया से पढ़ा मन लगाए के पढ़बो और तोर नाम लेके पढ़ाती हम इनके ज्यादा से ज्यादा दिमाग में ढुकबे, हम इन बढ़िया से परीक्षा लिखब बढ़िया से आगे पास होबो, हम इनके बढ़िया से बढ़िया दामाद माने नौकरी वाला दामाद मिलबे और बेस से बेस हम इनके रखबे खुश रखबे। ऐसा तू मन में लेके चलबा तू इनके देखबा अगर तू बेस बेस घर में नहीं चल गेला और देखबा जे किनारे किनारे हुआ ना नहीं तू माने हार जोतवा बटे शादी हुए के जब तो इनके हम कहे तो अथियो हम इनसे हम इन कम से कम 10-20 साल से हम इनकर में लगा लियो जे छुआ माने इंटरेस्ट से काम करत है बेस बेस पढ़त लिखत है बेस बेस घरे शादी हुए के जात हैं। तो अगर एने हम बोली ला आई त एने गलत वाला तनका ये में बाल एकदम तू इन क्या कर तू इन के अगर अपनाए के देखा झंडा गैर के देखा माए बाप मन पहले कर रहे वो मन कर खूबी नहीं जानते हैं। सबसे पहले ए हम इनके निमन का लगता ना कुल कुल बालक नाम आदिवासी नु ये चाला यो जब वो काम मन बालक कर काम सेवा ना लेकर खलती लो और बाकी वाला लगता, लेकिन आपको नजर न लगता। पर भीठे को हम लोग मना रहे हैं, इसलिए मना रहे हैं, हम लोग अति कर रहे हैं, चाला सेवा को कर रहे हैं। पहले हम आदिवासी बहुत सीधा था, सीधा सपाट थे। हम लोग झूठ नहीं बोलते थे। हम लोग का काम सब एकदम अच्छा रहता था, इसलिए हम लोग साल में एक बार करते थे। अभी तो मिनटों मिनट में हम लोग को अपना जान बचाने के लिए, हमारा परिवार को अच्छा करने के लिए कहीं न कहीं झूठ का सहारा लेना पड़ता है। तो अगर हम अगर झूठ का सहारा लेते हैं और उसको अगर हम भीठे को जाके अगर हम उसको दुआ नहीं मांगते हैं, चाला यो धर्मेश को वो नहीं बोलते हैं कि हे चाला यो धर्मेश, ये कहते झूठ बोल रहा कह रहा था, माफ रहना चाहिए। बाकी हम लोग भीठे को हम लोग आना है चाला यो धर्मेश के पास, चाहे गांव में आइए, चाहे पढ़ा भवन में आइए, लेकिन यह अगर कहीं नहीं जाते हैं तो अपने घर में पानी डाल के बोलिए, ये चाला यो हे धर्मेश, ये माहिती तनी कुछ गलती मन जाए करा मन माफ रहना चाहिए। तो आर हो एकदम माफ ना नमन। ये 84 लाख है, अगर यूनिटी अगर ई एड़ा और बहुत सारा चीज रही अन्य माँ कमा की नमन अगर आल जन्म चीज तो नमन बहुत सोचा समझा कि आल जन्म चीज कर नर तो थोड़ा सा गलती ना नो और अगर आप क्षमा नहीं हो तो आप जरूर माफ ना नो। एगा इन्ने बाना हके और आर माफ ना नर, लेकिन गलती ना ना कि अगर नी माफी माने हो तो आर निमागे और माफ माननोर। तो यह है यदि माना हके कि नीम चाला सेवा नाना के किनारे आमा माना मैया गुठर और ये पता बहुत को पता राचा, लेकिन ये इसन बचकर रानर बहुत कम आलर। ये गुटी एरा के माँ के बहुत तकलीफ लगी। एरा चित्ररंजन दस एक छाती कर बरस कर दस और यूट्यूब का माँ का को नंबर भाई माका काला की ने भी नानो बढ़िया ते सी ऐसा असा दाबादम, उसके बाद नीम घुसन एकदम नीम असन मोबाइल ने मेरदार और नीम एरा की कम से कम चाला धर्मेश की पहले तो पढ़ाई करके उसके बाद नीम जब मौका हकरी तो इन्हें चित्ररंजन दादा सिंह लेके राम भाई की भी यूट्यूब है, इन्हें हमारे समाज की यूट्यूबर नीम वीडियो के माध्यम करूँ न मेर के एम बहुत गुसन का लगदम और असन इन्हें ने दई गुसन गुठर थी एक बात न लगदम दई नीनी एक काय काय उलती जुड़ किर दी और निमा के अंदर सुख शांति हकरा लगी। अन्य अन्य भाई वीडियो हकरो आज एकदम परस्पर निमा तेंगा लगदर कि मैं इदी से जुड़ना तो पहले बहुत परेशान रच का इन्हें ये दिख दुख राचा, ये तकलीफ राचा, लेकिन जब जुड़ कर अदम तो एमा हुन में दुख तकलीफ दूर मन जा करा। अन्य आर बालक नर और ये ए में दालक दम नीम एदी नेर के और नीम जल्दी ज्यादा ज्यादा नीम सेवा न लागे नीम आगे बढ़ रखे। तो नीम ये धर्मपुरे पीछे को पीछे उले बढ़ के अति थोड़ा छोटा सा उनका भजन पाड़ते हुए अपन वक्त नतला ना लगता। हाँ, तो लगे रहती तो हाँ। परब